प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आप मन के प्रयाग क्वीन अउ सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोला तो आप मन जानते ही हो, लेकिन आज मैं मिलात हूँ आप मन ला एक झन इंसान से। ए हरे दद्दू, डीवीजे दद्दू, अउ ए हरे हमर भैया के दोस्त, अउ आज हरे एकर बिहाव, यानी एकर बर्बादी के दिन। एकर भी जिंदगी अच्छा खासा चलत रहिस हे, अच्छा खासा खुश रहिस हे, सिंगल लाइफ जियत रहिस, लेकिन एला भी सामाजिक प्रथा के बीमारी लग गे, तो एला भी करना रहिस हे शादी, अउ आज हरे डीवीजे के शादी। तो आज देखाहूँ एकर शादी के वीडियो आप मन ला, तो आप मन बने रहो लाइन से। तो बकरा ला हलाल करे से पहिली तैयार करे ला लगथे ना, तो एक करा साक्षी भी ओकर पोता पाती करत, मतलब पाउडर चुपरत हे। तो अभी डीवीजे तैयार होथे, एकर आगे एकर शादी के वीडियो दिखाहूँ, तब तक आप मन बने रहो लाइन में। तो भाई, आप मन दूल्हा से तो मिल लो, पर दद्दू के शादी अकेला थोड़ी ना होही, ओकर लिए दुल्हन के जरूरत पड़थे ना, शादी बर दो इंसान के जरूरत पड़थे। तो मिलाथों आप मन ला दद्दू के दुल्हन से, यानी कि भाभी से। तो यहाँ पे भाभी के तेल हरदी चढ़त हे, भैया के तेल हरदी चढ़ गे, ओला मैं शूट नहीं कर पाए हूँ, तो भाभी के ला शूट करे, तो अभी ओकर तेल हरदी चढ़त हे। तो एक दिन के शादी हे अउ एक ही दिन में पूरा तेल हरदी वाला जो भी रस्म होथे वो होथे, अउ शाम कन टिकावन होही। तो ये देखो हमर दद्दू के दुल्हनिया, तो एकरा तेल हरदी चढ़त हे, बाजा बजत हे संगवारी हो, बहुत मजा आथे। तेल हरदी में तो बिक्कट मजा आथे, है ना। अरे हाँ, दद्दू के शादी हे, देखो घूमत हे बे। हाँ, दद्दू। बधाई दे दूँ दद्दू के शादी के संगवारी हो। बिन बताए शादी कर डरिस, दद्दू ल खुद नहीं पता रहिस कि ओकर शादी होने वाला है कि। अभी आज रिसेप्शन है, मतलब आज टीका कथे किसने है तभी भौजी के। तो संगवारी हो, ए करा मैं अभी दुल्हन ला, यानी कि दद्दू के दुल्हनिया भाभी ला रेडी करत हूँ, ओकर हेयर स्टाइल बनात हूँ। तो संगवारी हो, थोड़ा देर के लिए मैं फ़ोन साक्षी ला देत हूँ, तो आप मन ह कइसनो भी करके आँख कान ला बंद करके, आँखी ला मूंद लो या कान ला बंद कर लो, लेकिन कुछ देर के लिए ओकर बकवास ला सुन लो। जानत हो आप मन ला हजम नहीं होय ओकर बकवास, लेकिन थोड़ा देर के लिए सुन लो। महूँ अपन हाथ में नहीं, सॉरी, दिल में पत्थर रख के अपन फ़ोन ला ओकर हाथ में देवत हूँ, तो आप मन सुन लो संगवारी ओकर बकवास, लेकिन वीडियो ला स्किप बस मत करू संगवारी हो। अच्छा, मस्त गर्मी भी है, वो हेल्दी भी है, और मस्त एनर्जी भी दिही। अभी एनर्जी चाहिए ना, टिकावन टिकही त। संगवारी हो, देखो हमर घर के, दिखाए तोर मुँह ला, हमर घर के प्यारी से बहिनी हा थोड़ा कंट्रोल। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? मेकअप करत हे, देखो नया भाभी के बाल बनाए जात हे, अउ वैशाली बाल बनात हे। अति सब सगा मन बैठे हे। देखो ये हा सब्सक्राइबर नोनी हरे। वो सब तो ठीक है, लेकिन ये अतका काबर शर्मात हे? मोला तो समझ नहीं आइस। आप मन ला समझ आइस तो कमेंट करके बताओ। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। हाय। त संगवारी हो, देखो, अब बाल बनही, तेकर बाद हमन तुमन ला। हाँ। सही मो? हाँ। संगवारी हो, देखो। देखो ये बाल बनाए जात हे। कुछ समय बाद वैशाली के भी शादी हो जाही संगवारी हो। हाँ, एक घंटा बाद मोरो हो जाही। त मैं व्लॉग बनाहूँ और आप मन ला देखाहूँ कि फिर बताओ कमेंट में कि मैं कैसे व्लॉग बनाहूँ। कुछ समय बाद तो ऐसे कहा जैसे 1 घंटा बाद, ब्रेक के बाद। कुछ समय बाद मतलब 1-2 साल बाद वैशाली शादी हो ही जाही। हमन फुल प्रयास करबो कि ओकर शादी हो जाए और जल्द से जल्द घर से भगा दूँ, ओकर सब कपड़ा ल मैं धर लूँ। भाभी घलो आगे नवा दुल्हनिया। ए दे संगवारी हो, हमर भौजी आगे। भौजी, हाय। अरे देखो संगवारी, मुड़ी कोरावत। संगवारी हो, देखो, देखो मैं बिंदी लगा हूँ और मैं कैसे दिखत हूँ। अब संगवारी हो, यहाँ पे भाभी के बाल इतना लंबा रहिस ना कि मोला ओला देख के एक ठन बात याद आत रहिस, नोनी तोर चुंदी कतक लंबा हे वो। नोनी तोर चुंदी कतका लंबा हे वो। हाँ, सही कहत हे, का तेल लगाथे रे, ए दादा? तो ओ का तेल लगाथे तेला तो नहीं पता, लेकिन आज तेल हरदी में ओकर मुड़ी में अतका कन सरसों तेल ला चुपर दे रहिस संगवारी हो कि 1 किलो भजिया तला जतिस, अतका तेल निथरत रहिस हे ओकर बाल ले। अउ तभे दद्दू हमर मन बर लाइस हे गन्ना के रस, काबर के हमर मन के टोटा एकदम सुखा गे रहिस हे, पियास लागत रहिस हे गर्मी के मारे, त हमन पिए हन गन्ना रस। अभी समझ रहे हो ना? गर्मी के मौसम चला संगवारी हो त। गर्मी के मौसम में हाइड्रेटेड रहना जरूरी है संगवारी हो। त ए दे हमर भौजी भी गन्ना रस के मजा लेवत ना। अब संगवारी हो आगे मेकअप के बारी, साक्षी आगे। अरे, इसकी ओवर एक्टिंग के 50 रुपए काट यार। माँ कसम, मोर संगवारी, मोर मोबाइल के डिस्प्ले एकरे सेती टूटे हे, एकर ओवर एक्टिंग के वजह से। सही नहीं सके बे। ऐसे शूट करत हे हम लोग। सुन ना, मोर लाल लिपस्टिक गवा गे, मैं ऐसे कैसे रंग लगा के घूम रही हूँ। इतना अच्छा पेमेंट करना, पता नहीं कहाँ रख दी। भाभी के लिपस्टिक गवा गे अलगे। एक दिन ला इसने शूट करत रहे हमर साक्षी में, त साक्षी ओवर एक्टिंग कर दे सब, ये ऐसे ऐसे करके। वो बेचारा सहन नहीं होइस, मोर डिस्प्ले क्रैक हो गया। तब ले आज ले नहीं बने, तब से कैमरा खराब आथे। अउ संगवारी हो, हेयर स्टाइल बनाए के बाद मेकअप के बारी, त ए करा आँखी के बाटी मन ला कलर करके, यानी कि आई शैडो लगा के लाइनर लगाथे पाँव पर के संगवारी हो, काबर के टेरगा बेच मत लग जाए लाइनर ह, तो ए करा लाइनर लगाथे। अउ दुल्हन के संग में दूल्हा ला घलो तो बने दिखना है ना, तो ओकरो में कनिक पाउडर चुपरत हे ए करा साक्षी ह। परेशान हो जाते साक्षी। दादू, फिर वो माला अच्छा नहीं दिखे। दाई दुल्हन ऑलमोस्ट रेडी हो चुके होवत हे, ठीक है, थोड़ा देर बाद मिलते हैं। लेना, लेना, कुछ नहीं कहते, लेना। भाभी उधर देखो। ए, संगवारी हो, दद्दू दुल्हनिया रेडी हो गए हैं। तैयार करें। चलो, अब जाही, देखा ढेरी मन खड़े हो गए। बक बक नहीं, चलो, चलो, चलो। अभी संगवारी टिकावन में बैठे हैं। चलो, आप लोग दिखाते हैं। तो संगवारी हो, अभी हो गए टिकावन के बेरा। दद्दू अउ भाभी बैठ चुके हैं टिकावन के लिए। अउ टिकावन के एक बात सबसे अच्छा का लगथे पता है? सब कोई आपके साथ फोटो खिंचाए बर आप ही ला पैसा देके, मतलब आप ही ला पैसा देके जाथे। मतलब एक फोटो के 50 रुपया, 100 रुपया, अपन इच्छा अनुसार आपके साथ फोटो खिंचाही अउ आप ला पैसा भी देके जाही। आप मन ला बस बैठे रहना है। एकर से अच्छा बात का ही हो सकथे? अउ सबसे ज़्यादा मजा तो ए ढेरहा मन के रथे, कुछ देर के लिए ही सही, पर गल्ला में बैठे तो रथे, इतना सारा पैसा हाथ में धरे तो रथे, है नी? आप मन ला भी मजा आथे कि नहीं, तेला कमेंट करके बताओ। मोला तो शादी ब्याह देखे में बड़ मजा आथे। अउ दुल्हन दूल्हा के साथ साथ बाजू में दू झन लेडीज उपराहा अउ बैठे रथे, जे मन अपन चाय पानी बर 10-20 रुपया कर करके 100-150 जुगाड़ ही लेथे। अउ संगवारी, बिहाव म आए हन, त बिहाव के लड्डू चखना जरूर कथे ना। शादी का लड्डू जो खाए वो पछताए, अउ जो ना खाए वो ललचाए। त काबर ललचाबो दादा, हमन खाए बर आ गे हन एकरा शादी के लड्डू खाए बर, लाडू, शादी के लाडू खाए बर आ गे हन। तो एकरा हमन खाथन लाडू, अउ एक कोती दद्दू करत हे अपन शादी ला सेलिब्रेट केक काट के। अउ एक झन इंसान ऐसे रहिसे जे दद्दू के शादी में दद्दू से भी ज्यादा खुश रहिसे। कौन इंसान? ये देखो, आप मन भी मिलो। बाकी जो कहो, एकर मन के डांस जबरदस्त लगिस मोला। आप मन ला वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद, टाटा।